त। चल दई, हमर घर पापा आगे तइसे लागत हे, जाके देख लेथों। अई पापा, पाँव परत हों पापा। खुश रहो बेटा। ममता। हाँ पापा। पढ़ाई लिखाई अच्छा से चलत हे बेटा? पढ़ाई लिखाई तो मस्त चलत हे पापा। अच्छा, अउ एक चीज तैं कइसे भुला जाथस मोर बेटी? तैं तो जानत हस ना पापा, काम बूता जादा हो जाथे, अभी ते संगवारी मन संग घुमई में गा। अइसे का बात हे पापा, आज एकदम खुश नजर आत हस गा? बेटा, आज तोर जन्मदिन हे रे, तेन ला तैं भुला जाथस बेटा। अउ आज जन्मदिन के मैं बधाई देत हूँ बेटा। सुनत हस पापा? हाँ। तैं आज मोर सपना ला तो पूरा करबे ना गा। अरे ममता, आज तैं मोर ले ना जो मांगना हे बेटा, दिल खोल के मांग ले तैं। सही में ना पापा, मैं स्कूल जाथों पापा, मोर संगवारी मन पूछथे, तोर माँ कइसे हे, का करत हे कहिके, लेकिन मैं जवाब नइ दे सकों पापा। त तैं कोनो डहर ले पता लगा के मोर बर नवा माँ लातेस पापा। अरे, जेन चीज ला मैं भूल गे हँव, ओला आज फिर से तैं याद दिलात हस। अरे, मैं ना तोर माँ के अलावा दूसरा औरत ला देखे बर सोचे भी नइ हँव। अउ तैं बोलथस, पापा, माँ ला दे बोल के। मैं तोर माँ नइ लाँव बेटा। सुनत हस पापा? हाँ। तैं कथस माँ नइ लानों कहिके, मैं अभी तोर घर ला छोड़ के जात हँव पापा। अरे लइका वाह, मैं तोर माँ नइ लाँव कहाँ, घर ला छोड़ के चले जाहूँ बेटा। अरे ये तोर पापा से कोई भूल हो गे या तोर से मया दुलार में मोर से कुछ कमी हो गे बेटा, जेकर से तैं आज बोलथस पापा मोर बर माँ ला दे करके। सुनत हस पापा? हाँ? अगर मैं कहाँचो भी ले आथों गा, अभी संगवारी मन संग जाथों, त ओकर माँ मन सुग्घर अकन ओमन ला जेवन जवा के, बाल कोर के स्कूल भेजथे पापा। लेकिन मैं हा घर में आथों त घर मोला माँ के बिना सुन्ना सुन्ना लगथे पापा। तैं जाके जल्दी से माँ खोज के लातेस कहत रहेंव गा। ममता, एक बार फिर बोलत हँव बेटा, मैं तोर माँ ना नइ लाँव। सुनत हस पापा? हाँ। त तैं भी कान खोल के सुन ले पापा, मैं तोर घर में अन्न का जल तक नइ लूँ पापा। मैं तोर माँ नइ लाँव, अन्न जल पूरा दिया। ममता। हाँ पापा। बेटा, मैं तोर ले हार गेंव। आज ही मैं जात हँव तोर बर माँ खोजे बर, अउ शाम तक के मैं आत हँव। अउ अगर तोर माँ नइ मिलही ना, हाँ पापा। ये घर के दरवाजा भी नइ खोलँव बेटा। सुनत हस पापा? हाँ। तैं जल्दी से जा गा, पता लगा के आ, मैं तो रात ले खाना बना के रखे हँव पापा। ठीक हे बेटा। ले ठीक हे, जल्दी आबे पापा। संगवारी के घर इही हरे। काबर 4-5 साल बाद मोला आना होत हे, तो ये संगवारी ना इधर उधर घूमने वाला हे, हो सकथे कहीं पता मिले होही ते वही साथी के पास मोला चलना चाहिए। संदीप, ए संदीप। अरे कोन हे गा? तैं घर से बाहर निकलबे तब देखबे नहीं। अरे सरपंच भैया, जय राम, जय राम। जय राम। अब्बड़ दिन बाद दिखेस भैया, कहाँ आथस, कहाँ जाथस, कोई पता नहीं चले यार तो। संदीप भाई। हाँ। तैं तो जानथस ना, ये गांव के सरपंच मैं हरंव अउ 100 एकड़ के मोर पास जमीन हे, जेन ला भी मोला देखे बर पड़थे मोर दोस्त, ओकर वजह से ना मोला इधर उधर घूमे बर मुश्किल जाथे यार। लेकिन एक बात बताओ सरपंच भैया, अरे जब ले तैं गांव के सरपंच बने हस यार, अरे गांव में पूरा विकास की गंगा बहात हे। अरे गली में ना बिजली के कमी हे, ना पानी के कमी हे। अरे गली में ना देख, सड़क में देख, आज गांव चमाचम चमकत हे भैया। भैया, तैं हर रोज रोज पंचायत जावस, मोला जय राम कहस, आज कइसे तोर माथा में पसीना छूटत हे जी? संदीप भाई। हाँ। तैं तो जानथस हमर यहाँ गुड़िया ला, आज ओकर बर्थडे रहिस हे। हाँ। अउ बेटा, आज तैं मोर से जो मांगना हे, मांग ले बोले हँव ना। हाँ। पापा, आज मोला माँ चाहिए बोले। अरे माँ चाहिए। अरे हंसी मजाक में कहि दिस होही गा, आजकल वो लइका मन मजाक करत रहिथे कि पापा मोला चिप्स चाहिए, पापा मोला बिस्कुट चाहिए। अरे कहि दिस होही कि पापा मोला माँ चाहिए करके। नहीं मोर दोस्त, जानथस ना वो लइका बहुत जिद्दी हे। हाँ भैया। अउ झूठ नहीं बोले। तो अगर आज तैं मोर माँ नहीं लाबे ना, तो मैं अन्न जल पूरा त्याग दूहूँ। समझ गेंव भैया। अरे ममता बेटी स्कूल जात होही, ओकर सहेली मन चिढ़ात होही कि सबके माँ हे, तोर माँ कहाँ हे कहिके, बिचारी ला दर्द होत होही भैया। समझ गेंव भैया। भैया, अइसे कर, तैं टेंशन मत ले, मोर रहत ले काबर, तैं तो जानथस, मैं जगह जगह में कार्यक्रम में जावत रहिथों भैया, बड़े बड़े मन से बइठना उठना मोरो काम हे। अरे ये बालोद के तीर में एक ठन गाँव हे भैया, उहाँ एक झन लड़की बइठे हे कहिथे, मैं कहिथों, अरे अगर जाथन पसंद होही त पसंद करके देख लेबो भैया। मैं कहिथों आज छुट्टी हे कार्यक्रम के, आज ही जाथन, कल कहाँ जाबो जी, ओकर ले आज ही निकल जाथन कहिथों का। त जाबो भैया, ले चल निकलथन भैया फिर। ये दे सरपंच भैया, अरे इही गाँव ताय जी, अरे इही गाँव बताय, दुकान वाले इही घर ला बताय रिहिसे। रुक, आवाज लगा के देखथों। ठीक हे भाई। अरे कोनो हाबो जी, अरे कोनो हाबो गा, अरे कोनो हाबो वो। अई कोनो गा? अरे हाबे तइसे लगथे। अई कोनो? अई। अरे नमस्कार दीदी, नमस्कार। नमस्ते भैया, नमस्ते गा। दीदी, हमन लखनपुरी चारा म रहिथन दीदी। अरे हमन सुने हन कि तुँहर घर कोई लड़की वड़की बइठे हे का कहिके। अई बने सुने हो सगा, हावे ना मोर छोटे बहिनी। हावे? अरे होही त भेज देते, जादा घुमा चढ़ा के नहीं बता दीदी। ये हमर गाँव के सरपंच भैया हे, एकर कर कोनो चीज के कमी नहीं हे। धन दौलत, रुपया पैसा, गाड़ी बंगला, अरे सब चीज हे, लेकिन एक चीज के कमी हे, ओकर पत्नी के। अरे ओकर माँ रिहिसे लइका के, वो अपन जइसे लइका जनम दिस दुनिया छोड़ के चल दिस, उही बेटी के ममता के खातिर आज अपन बर बाई खोजे बर निकले हे। अगर होही तो बहिनी, त बुला लेतेस कहात हँव दीदी। ले बुलावत हँव। ले बुला, बुला। अई बहिनी सुशीला, आ तो या। ए बहिनी सुशीला। जा रांध बे खाबे वो, कतिक बेर ले नाच देखत रहिबे। देख, इहाँ बइठे रहिस ते मन चंदका पार दिस, तहू मन जाव दई, हमू मन सुतबो। दिन भर के नाचा देखत, कतिक देखे ल भाथे त कोन जन वो। जाओ, अई, त एको झन लड़का हे का हो मोर लई? हाँ, अबे, का कमाथे हो? अई आ ना वो। रुक ना वो। अई सरपंच हे, ये दई, मोला पसंद करही ओ। फेर दू झी हरों गो पसंद करही त नहीं। लेगही ओ, फेर काम धाम नहीं करों, बइठे बइठे खाहूँ। फेर नौकरानी लगा, ये दई ओ, ठउका जमही दाई, अउ झगड़ा होबो त आबे नहीं हो, नहीं होन, अउ होही त। ते आबे झगड़ा होबो त ना, हाव कि कहात हस, मारी मुरा करही देख ले रबे। देख ले दई, मोर बहिनी एक कन्नी दिखे मार, नंगत चिल्लात रथे, त सोझ नहीं बइठस वो। चल देस ते? आई, काय वो? कहाँ कहाँ किंजरथस ते? आई, वहाँ दाई कर गोठिया के रहे वो। हाँ, दाई कन गोठिया, काकी कन गोठिया, मौसी कन गोठिया। तोर घर के चिंता हवे? आई, का होगे तेमे? हाँ, का होगे कथस? सगा हे। कोन सगा हो? तोला देखे बर। टार वो। का हो गया? फिर देखे ला आय कथस। कालीच ये दे भानपुरी आय रिहिस देखे ला। हाँ। चाय ल पीस, रोगहा मन कहीं नहीं बताइस। या, देखा तो बहिनी हो, सगा ही तो चाय ल नहीं दिही वो। शक्कर के रेट बाढ़त दीदी, नी देन वो। यहाँ रे, ये शक्कर के पड़े। आई बने बने सगा ही चल देबे नहीं वो। आई गो पैसा वाले। पैसा वाला, पैसा वाला ल देखथे। बने बने होही ता। एहे ल देखे जाथे, पैसा ल नहीं देखे जाथे। ले हाँ वो। वो तो पैसा तिहू कमा जाबे। ले तो दई। सुन ना। हाँ। महे में बैठे हे कुर्सी में, चाय पानी ले जा। ले हाँ वो। हाँ जा, जल्दी जा। ये लगा पानी। अरे खुशी रह नोनी, खुशी रह। खुश रहो। अरे इही नोनी हरे, तइसे कथे। हाँ, इही हरे। इही हरे। हाँ। सुना तो नोनी, तोर का नाम हे वो? ये मोर सुशीला नाम हे। वाह भैया, कतका सुंदर नाम हे सुशीला। सुना तो नोनी, अरे ज्यादा घुमा चढ़ा के नहीं बताओं भाई, हमन तोला देखे बर आए हन नोनी। ज्यादा घुमा चढ़ा के नहीं बताओं, ये हमर गांव के सरपंच भैया हे, एकर कर कोनो चीज के कमी नहीं हे। अगर तोला पसंद होही त हाँ बोलबे, नहीं ते नहीं बोलबे, बता दे। हाँ। पसंद की बात करथो सगा, पसंद में कहीं नहीं रखे। अगर पसंद ला देखहूँ ना, त मइकेच में बुढ़ा जाहूँ। सगा मन ह मोला पसंद करके ले जाही ना, मैं हंसी खुशी चल दूँ। लेकिन एक बात अउ बता देथों नोनी, एकर 15 साल के एक झन लड़की हे रे भाई। लइका के बात करे सगा, इहाँ दुनिया के मनखे लोग लइका बर आज दर दर ठोकर खात, मंदिर मस्जिद जात। मैं तो वो खुशनसीब हूँ कि आज मोला लइका घलो मिलत हे। सुनत हस सुशीला, मोर बात मानबे नहीं मानबे तोर मर्जी हे बहिनी। देख, ओ सगा मन कहत हे कि ओकर 15 साल के लइका हे। देख बहिनी, अपन के लइका अपन होथे या, अउ दूसर के लइका दूसर होथे। फेर सोच ले, समझ ले, ओकर बाद फैसला ले ले। बात ल बने कहत हस दीदी, ते तो जानत हस या, गाँव के मन ह मोला ताना मारथे, ना तो मोर जिए के कहीं सहारा हे। देवता असन पति मिल जाए अउ लाड़ दुलार करइया लइका मिल जाए ना, इही मोर जिए के सहारा। ये रे भाई, कतका सुंदर विचार हे भैया। अरे सब चीज ल मैं गोठियाहूँ, बना के तोला लेगना हे जी, ते गोठियाबे तभे जमही जी। ले गोठिया, गोठिया। सगा मन। हाँ सगा। आप मन ला देखे बर आए हो ना, वो मैं हरूँ और मैं आप ला पसंद करत हूँ और आप मन मोला पसंद करत हो या नहीं, तो हाँ या ना में आप जवाब देव मोला। पसंद ला पूछे सगा, सकल सूरत ला देख के गिरे हो, दारू पीस मारपीट करिस, आज मइके में बैठ गे, फेर उही गलती ला दोहराहूँ, त मोर जवानी मइके में बुढ़ापा तक ले ढल जाही। अगर आप मन ह मोला पसंद करके ले जाहू ना, मैं हंसी खुशी चल दूँ। ये रे भाई, आप दोनों झन ला पसंद हे त मैं कहाँ सरपंच भैया, हमन वतका दूर ले आए हन जी चार आमा ले। आवत जावत में 2-3 हजार रुपया इसने सिरा गे। मैं कहत हों, बार बार अवई के सेती अगर नोनी पसंद हे कहत हे त अभी बना के लेके जाबो, नी बनी जी? बहुत, बहुत बढ़िया के बात। बन जाही ना? सुना तो दीदी। हाँ भैया। मैं कहत हों, अगर नोनी पसंद हे कहत हे, त हमन अभी लेगबो कहत हे, जाही के तैयार हे का पूछ ले भाई। सुनत हस सुशीला? हाँ दीदी। सगा मन कहत हे कि अभी जही त बनही नहीं हे, तोर का विचार हे? ले चल दो दीदी। ये सगा मोर बहिनी घलो राजी। अच्छा, राजी हे। हाँ। सुनो दीदी, घर में का तक हार वार होही ते लाबो। काबर? कहाँ महाराज महाराज पहिल बुलाबे जाई? चूड़ी पहिनाय काम हे, हार ला पहिना, सिंदूर भर, मुड़ी ढाक, होगे शादी भाई। हो का? ले लाना तो। चार समाज में शादी हो जाए, उही सबले बड़े शादी हरे। अहो, ला दीदी, सरपंच भैया, ममता बेटी भारी मया दुलार देस। मोला छोटे भाई असन मानथस भैया। भौजी आए के बाद भुलात नहीं जाबे जी। ओ, अरे पगला, मैं तोला कइसे भुला सकत हूँ? ले भैया। तैं तो मोर छोटे भाई। ले, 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 हार ल पकड़। एक दूसर हार पहिनाओ, एमन कस के चाली बजाही। बोल राजा रामचंद्र की जय। आई बने बजाओ ना वो, मोर बहिनी के शादी होवत हे। कस गा भांटो मन, तुमन नहीं बजाओ? हैं? हाँ, तुमन ला मिठाई नहीं देंव मैं, हाँ। सुनत हस भैया, दोनों झन के जोड़ी देख कइसे लगथे। भैया ते हावस राम, भौजी हावे सीता। अरे दोनों झन के जोड़ी ना काकरो नजर मत लगे भैया। अइसे का भैया, आए के समय बाइक में आहन ते में, जाए के समय भौजी हो जाही, सामान हो जाही। मैं कहा, मैं काबर कहूँ असन कीड़ा रम जाहूँ जी, मैं तुम्हार सामान ला धर के जात हूँ मैं बस में, तुमन आहू बाइक में। संदीप भाई। हाँ भैया। एक चीज मैं सोचत हूँ यार। का चीज भैया? एकर नाम हे सुशीला। हाँ भैया। तो आज के बाद एकर नाम रही शांति। वाह भैया वाह, कतका सुंदर विचार हे। एकर नाम रही शांति। जे घर म जाही, हमर घर म जाही, ममता बेटी ला मया दुलार दिही, भैया ला मया दुलार दिही, घर ला शांति बना के रखही। कतका सुंदर विचार हे भैया। ले तुमन आओ, बाइक में हिदी खादक के धक्का खावत, मैं जावत हँव सामान धर के बस में। ठीक हे भाई। ले जात हँव दीदी। खुशी रह बहिनी, बने बने रबे, हाल चाल पूछत रबे, ठीक का? हाँ भैया। ले जाओ। शांति। हाँ भैया। चलो। बन के दुल्हनिया, तैं मोर घर आबे, नवा जिनगी वो हम संग बिताबो, नवा जिनगी वो हम संग बिताबो। बन के दुल्हनिया, मैं तोर घर आऊं। बन के दुल्हनिया, मैं तोर घर आऊं। नवा जिनगी गा हम संग बिताबो। नवा जिनगी गा हम संग बिताबो। दुल्हनिया, तैं मोर घर आबे। दुल्हनिया, तैं मोर घर आबे। नवा जिनगी वो हम संग बिताबो। नवा जिनगी वो हम संग बिताबो। नवा जिनगी गा हम संग बिताबो। नवा जिनगी गा हम संग बिताबो। शांति। हाँ। इही हरे मोर घर। अउ तैं ये दरवाजा में खड़े रह। स्कूल से अगर आ गे होही ममता ना, तो घर तरफ मैं आवाज लगाथँव। ले हाँ। ममता, ए बेटा ममता। हाँ पापा। ममता। हाँ पापा। मैं गे रहेंव तोर माँ खोजे बर, लेकिन मोला तोर माँ नइ मिलिस बेटा। सुनत हस पापा? हाँ। मैं तो तोला कहे रहेंव गा, तैं माँ खोज के लानबे अइसे कहिके। अगर तैं नइ लानबे त मैं तोर घर ला छोड़ के जात हँव कहिके पापा। ममता। हाँ पापा। मैं ये गाँव ले वो गाँव, वो गाँव ले ये गाँव, खोजते खोजते परेशान हो गेंव मोर बेटा। हाँ पापा। लेकिन तोर माँ मोला कहीं नइ मिलिस रे। वाह पापा, माँ नइ मिलिस कथस, त मैं तोर घर ला छोड़ के जात हँव गा। वाह रे लइका, अभी भी जिद में अड़े हे, वाह रे लइका। बेटा, तोर माँ मिल गे मोला, अउ तैं लोटा में पानी पकड़ के आ, दरवाजा में तोर माँ खड़े हे। ले ठीक हे पापा। अई पाँव परत माँ। खुशी रह बेटी। अई सुनत हस माँ? हाँ यार। अई ये दे लोटा में पानी आ, ले जाते गोड़ धो के आ, तहन घर में जाके बात करबो या। हाँ यार। ममता के माँ। हाँ ममता के पापा। हमन दो झने रहेन, आज से हमन तीन परिवार बन गेन। ममता के माँ, अउ ए हरे मोर बेटी ममता, जेन हर बचपन से लेकर के आज तक माँ के मया दुलार ये सब बर तरसे हे। ममता के माँ, आज से तैं एकर माँ हरस अउ ये लइका के देखभाल तोला करना हे ममता के माँ। ये बात के चिंता तुमन मत करो। का होइसे लइका ल मैं अपन कोख ले जनम नइ दे होतेंव, लेकिन एक माँ के लाड़ दुलार, मया अउ ममता कभी कम नइ करों या। ममता। हाँ पापा। बेटा, तैं तोर माँ ला तो नइ देखे रहे बेटा। हाँ पापा। लेकिन आज से ये तोर माँ हे। अउ माँ के साथ कइसे बइठना, कइसे उठना, कइसे बात करना, ये सब तोर माँ से सीख ले लेबे बेटा। हाँ पापा, सुनत हस पापा? हाँ। तैं तो कहत रहे मैं लोक दुनिया देख डरे हँव बेटी, हाँ। लेकिन तैं नइ देखेस कहिके, अगर मैं कहाँचो भी ले आहूँ ना पापा, तैं सबसे पहिली माँ, ए माँ, का करत हस या? कइसे कहिके आवाज लगात हंव पापा, ताकि मोर माँ ला मौसी माँ के आभास नइ होन देंव पापा। आज मोर घर में माँ आइस हे, मोर घर स्वर्ग बरोबर लागत हे पापा। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। हम पर सदा बरसते रहना, सदा सबका प्यार। तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। हम पर सदा बरसते रहना, सदा सबका प्यार। तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। ममता के माँ। हाँ, ममता के पापा। तुमन ह ना, घर में रहव दोनों। और मैं खेत तरफ से घूम कर। और एक चीज हे ममता। हाँ पापा। घर में कोन कोन जगह में का का चीज हे, रसोई रूम, ये सब तोर माँ ला दिखा दे। और हाँ पापा। तिजोरी के चाबी जो हे ना, ओला भी तोर माँ ला दे दे बेटा। और मैं जात हूँ खेत तरफ घूमे बर। सुनत हस पापा? हाँ। माँ भी जइसे ते खेत तरफ जात हंव कथस गा। हाँ। मैं तो तोला बताए रहेंव, माँ जल्दी से लान भी, मैं खाना बना के रखे हंव कहिके पापा। मैं माँ ला लेके किचन ला दिखात हंव, ते खाना खा लेते तहान खेत डहन चल देते पापा। ठीक हे ममता। आई माँ, हाँ, आई ममता। माँ, चल या मैं तोला किचन ला दिखा देथंव। ए देखत हस ना माँ, हाँ। ए हमर किचन हरे। अउ मैं पापा ला बता डरे हंव माँ, तोर आए से पहिली मैं खाना बना के रखहूँ अइसे कहिके। ते खाना निकाल के लान माँ, अउ मैं पापा ला पानी देथंव या। ले हाँ बेटी। पापा। हाँ बेटा। मैं लोटा में पानी लानत हंव गा, ले ते करा ना। ठीक हे बेटा, ले आ। पापा, ए ले लोटा में पानी गा। हाँ, दे बेटा। आई माँ, ए माँ। हाँ ममता। आई ले जल्दी से लान माँ। आई, मैं खाना लान डरे हंव बेटी। हाँ या। ते कहत रहे ना, तोर पापा गाँव गे हे त ते खाना नइ खाए हस बे, आ संग में खाना खा ले बेटी। हाँ माँ। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। आज मुझे मेरी माँ ने बेटी कहकर बुलाया है। माँ, ओ मेरी माँ, माँ, ओ मेरी माँ। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। आज मुझे मेरी माँ ने बेटी कहकर बुलाया है। माँ, मेरी माँ, माँ, मेरी माँ, माँ, मेरी माँ, माँ, मेरी माँ। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। आज मुझे मेरी माँ ने बेटी कहकर बुलाया है। माँ, मेरी माँ, माँ, मेरी माँ। सुरता के पापा। मैं तो खेत तरफ जात हूँ अउ तुमन घर में रहो। जैसे ही खेत से आहूँ मैं, अउ एक विशेष काम हे, जेन काम ल लेके मैं रायपुर जाहूँ ममता के माँ। अई, रायपुर जाहूँ कथस? हाँ। खेत ले जल्दी से आ जाबे या। ठीक हे ममता के माँ, मैं खेत तरफ जात हूँ। पापा। हाँ बेटा। सुनत हस पापा? हाँ। ते खेत डाहर जाहूँ कथस ना गा? हाँ। खेत डाहर में बनिहार मन ला भेज देहूँ पापा। खेत में गे हे ते नी गे हे, ते जल्दी से छुट्टी करके आ जाबे पापा। ठीक हे बेटा। ले ठीक हे पापा। अई माँ, ए माँ, आज से घर दुआर सरी चीज ला तोर हाथ में सौंप देहूँ माँ। अब मोला आज ना स्कूल जाए बर टाइम होथे या। सुनत हस ममता? हाँ माँ। स्कूल जाहूँ कहत हस ना बेटी? हाँ या। स्कूल से जल्दी आ जाबे या। तोर पापा रायपुर जाहूँ कथे, हाँ माँ। बस स्टेशन छोड़ के आ जाबे ममता। सुनत हस माँ, जब तक ले मैं स्कूल ले नी आहूँ या, तब तक ले ते मोर पापा ला रायपुर मत भेजबे माँ। जान दे ममता। ले मैं जात हूँ ना माँ। जल्दी आबे बेटी। आई हव या। ये टूरी फटाका वो, हमर गाँव बबैया, पूरा मरे। हमर गाँव बबैया, पूरा मरे। ये टूरी फटाका वो, हमर गाँव बबैया, पूरा मरे। हमर गाँव बबैया, पूरा मरे। तोर फैशन हे खुल्लम खुल्ला, हो जाही हल्ला। तोर फैशन हे खुल्लम खुल्ला, हो जाही हल्ला। टूरी धमाका वो, फटाका। ये टूरी फटाका वो, हमर गाँव बबैया, हे दाई वो। आई हाय बड़े दाई, नाच देखे हस या। आई, आई बाप बड़े दाई। सब बने बने हे? का साग खायस या? आई बने खा दाई, हम तो उही आलू पलपलात हे भाटा, कहिस तो हे, सब हो बइठ गे बड़े दाई, का करबे सर्दी में आ, सुनथस या, अब्बड़ दिन में आ बड़े दाई, सब बने बने हे? आई, नी बइठो बेटी, अब्बड़ बुता पर हे या। का दुख ला बताओ या भगवान कसम, तुमन ला वो, आई, भाटो, आई तहू आस गा? ये भाई वो आय भाटो, आई खुद तो का पापड़ भाटो, आई पापड़ भाटो। बने बने गा? बने बने गा? सब बने बने? दीदी का साग रांधे रहिस? आई का साग रांधे रहिस का तो का? त सुबह कोन गा? हे दाई वो। ठन ठन गोपाल हे दाई। का तोर मन सन गोठियाबो दाई? हम कहानी के तेला हम जानबो, हमार बुता हम जानबो दाई, तुमन का जानबो या? त तुमन ला का हे? ना चल देख लो घर में जाहू, सारी चीज के पीरा हमार हे या। तेकर ले का करो? रामायण होत हमरे मुहाटी, भागवत होत हमरे मुहाटी, रामसभा होत हमरे मुहाटी, झांकी होत हमरे मुहाटी, गांव सियान में शरम नी लागत होही या? तुमन नाचा ल देखो, चल दू, ए कोन बहारही? बहारू? हई, हमरे मुहाटी दिखथे तुमन ला वो? हई, कहीं घलो हमरे मुहाटी में करवाथो? अपन साथ में नाचा देखाथो? देख रहा तू, हई? अइसने कहे हो, मत दू हमर क्वार्टर में, मत दू क्वार्टर में, नाच वाली मन ला जगह के हुइया, बने के हो काया, या गांव के सियान उनचे दे दे हे, का करबे दीदी हो, पानी भरे के मारे पागल हो गे हो, अउ नाचा मारे मन तो धाए सेप्टिक जाथे, फेर आथे, फेर जाथे, फेर आथे, पानी भरे में पस्त पर गे दाई। त गोठ करबे त गोठ भगवान कसम, काली बइठका करहूं एक सियान मन भगवान हो, त, हई, कहूं का कही, लेन बा, गौटिन एक दिन बहुत मरारी, लेन पटेली के बताई, हमर दुख ला हम जानबो, इसने हमर आदमी, हई, एक दिन बा कही, दीदी, अच्छा, ते भेजथस या उसने? दीदी, ते भेजथस या? नी भेजस ना? आई मत भेजे कर। डौका ल मुठा म धर के रहे दीदी, आजकल जमाना खराब हे। त बताओ, जमाना खराब हे। बिहान त डौका कुंवारी मन मोहाथे आजकल। त बने करथस बहिनी, मत भेजे कर त। हई, हमर घर खेखड़ा पटेल, हमर घर, हई, जान के मरारी दीदी, तुमन तो जानथो, मरारी सोते मन लबर लबर ताय मुंह के। हई, हमर घर गे हे वो, एक दिन के 4 दिन होगे, राम सप्तम गे हे, नाचा म गे हे कथे, आय ठिकाना नहीं हे, बारी बखरी बोथो या, गोभी भांटा होगे, पानी पलोइया नहीं हे, बोला चालू करे नहीं आय। त तोला आथे बेटी, ले आबे बेटी सुबे ना। हाँ, या बने रानी, आबे बेटी, हाँ ना, तोर बर पिज्जा मंगाय रहूं या, खाथस नहीं या? टूरी हो रे गोपाल री, देखो ना ते, खाक नाम से, हाँ, हाँ, बड़े माँ खा ले, अभी तक एक बे, थई, आज ते आले पटेल, तोर मन में मत हो, कत्ती तोर राम कथा कही, तोर नाचा कही, तोर रामायण हे। आज घर में खुसर के मैं नाचहूँ वो, अउ नी नचाहूँ नहीं, तोर बारा गत नी करो, महूँ अपन बाप के बेटी हूँ, चल बड़े जाके तोर बेटा के परेड करूँ, या देखबे। हाय पटेली। हाय पटेली कर। आई, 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 हे पटेली। आ तो। काय हे? गुदू, गुदू। पटेली, हाय या। आज का बात हे, भारी स्मार्ट दिखत हस या? आई, अब तो रोज दिखत हे। एक नंबर। काय या? यहाँ देख रंग रंग के साड़ी। आई, रंग रंग के वो। आई, कहाँ के या? आई, ये कहाँ का था? हाँ? ये हाथ बढ़ जाए, बैठे नहीं है। हाँ, ये बड़े दाई है। हाँ, ते का कथे? हाँ। सुनथस बेटी किरण, हाँ। काली ते रामायण पढ़े ला समर घना, हाँ। त सगा सोदर के बारे में लुगरा पाटा नी देव बेटी। आई, आई। काली आज मड़ई होइस नहीं है, हाँ। त बड़े दाई मोला नी घर में बुला के लुगरा दिसे। ये दाई। एला मार पहिन के मड़ई घूमे गेव यहाँ। हाँ। का पूछबे दाई, हम टूरा मन देवर हो ना, बड़ा आँखी मारे मोला वो। ये दाई, मोर बाई लाखों में के, मोर बाई कोई गली में निकलथे ना, त गांव वाले मन भागवत पढ़इया, उसने मोर बाई जगह जगह में रामायण भागवत पढ़थे। रामायण भागवत पढ़थन बड़े दाई, हाँ। काकरो चारी निंदा नहीं करे। हाँ। मोर बाई लाखों में के, काकरो चारी निंदा नहीं करे। तया? ये पटेली, काया? वो सरपंच भैया जानथस वो? आई सरपंच बड़े ला, हाँ? ओला जानथों या। अरे सरपंच भैया नया बाई ला हे वो। नवा बाई लाने हे। ये दाई, आगी लगा वो सरपंच ला शरम नहीं लागत होही मा। उमर 55 के, दिल बचपन के, लइका के भविष्य ल नहीं देखे, डइकी ऊपर डइकी लानथे दई, पइसा ल का त एक झन का 10 झन डइकी त। वो सर बात नहीं पटेली। हाँ? ते तो ममता बेटी ल जानथस यार। आई ओ लइका ल कथस या। हाँ। ननपन ले जानथों लइका ल या। महतारी मया बर तरसत रहिस बपरी ह वो। हाँ पटेली। अरे तो वो कहिथे, "पापा मोला माँ चाहिए, माँ चाहिए," कहिके। जिद करिस होही या लइका ह। काबर कि बताओ या, बाप ह कसनो कर ले या, महतारी के पूर्ति ल नी करे या। नहीं करे पटेली। लइका ह नानुक रहिस त बाप ह पोस डरत रहिसे। हाँ। जस जस उमर बाढ़ही लइका महतारी ल खोजही या। हाँ। काबर कि ना महतारी अपन बेटी के दरद पीरा ल जानथे या। जानथे पटेली, त सरपंच भैया मोला कहिथे, "पटेल, अरे का झन लड़की वड़की होही बताबे जी, हमर घर बेटी बर माँ लाबो," कहिके। आई। आई त तोर माहुद वाले बहिनी वो। आई माहुद वाली मोर बहिनी सुशीला। अरे हाँ, तोर ममा के बेटी वो, सुशीला वो। आई। अरे वही रात बना के ला हे। आई वही बना के ला हे। तब वो। तो वो झीपा टोला में बिहाव होके। अरे झीपा टोला में दारू पी के खूब मारे होला। वो घर में आके बैठे हे। दई, दई, दई। पहिलीच में कहे रहेंव या, मत जा बहिनी, मत जा, वो झीपा टोला कहेंव, का कहाय? आई मास्टर हे, मास्टर के गिस या, इलत कथे दीदी हो, डउका तोर 16 आना त चीज ला का करबे, अउ डउका तोर नालायक त चीज ला का करबे। उसने आज किता होवत हे, गाँव गाँव में देखबे वो, सगा मन देखे रही टूरी मन त का कही, का पढ़े हे, का नौकरी करथे, का हे आधार, दुनिया मन पूछथे, अउ उही टूरी मन नहीं, इसने मड़ई मेला होथे नहीं, तिसने में कथे पेंटर सन भागत हे, कथे ड्राइवर सन भागत हे, कथे लोहा टिप्पर वाला सन भागत हे। ये पटेली, आई का या? तोर बात ला सुनतो नहीं, तोर मुंह थैली में धर के घूमत रहा, अइसे लग जाथे। धर लेकर, सुन ना पटेली। हाँ? मैं हा देखथों ना, भैया अउ भौजी के जोड़ी देखथों ना वो। आई। अरे राम सीता के जोड़ी हे, राम सीता के। वो काबर लगी 16 17 आना जोड़ी करिया। अरे भौजी ममता बेटी ले भारी मया करथे वो। काबर नहीं करिया। त ओकर घर ला देखथों नहीं हा। हाँ। ओकर घर स्वर्ग असन लगथे। असन लागथे। त? लागबेच करिया। सुन त पटेली, का या? बातचीत होते रही, मैं जावत हों कार्यक्रम में, कार्यक्रम वाले मन के फोन आथे, ते चार झन बनिहार मन ला फोन लगा लेबे। देखा तो सो, अइया पियाय 5 मिनट नहीं होए हे, अब ये आदमी फेर प्रोग्राम में जाय ल कथे हो, एकर प्रोग्राम करे के चक्कर में आज ले बाल के बच्चा दाई हम का दुख ला बतान। अरे उसने बात में पटेली, ते तो जानथस यार, उही कलाकारी के सेती हमर जीवन यापन चलत हे यार। हाँ यार। अउ कलाकारी ला छोड़ देबो त कइसे जीबो यार? त यार ऐसे कहाँ जात हस यार? अरे वो ते जानथस नारायण भैया वो। आई लखनपुरी वाले वो? लखनपुरी वाले वो। फेर फोन लगा हे यार। फोन लगा हे। देखा दस यार, अपन डौकी ला छोड़ के घूमत बे, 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 उसने हमर ला डौका ल बना दिस, चले बता कर खिंजरा, हैं? ते तो जानथस पटेली, एक महीना के बाद आज घर आहन। हाँ फेर एक महीना बर जावत हों, फोन लगाहूँ, गोठियाबो वो। हाँ, ले जा यार। याद से गोठियाबो। अब फोन लगाबे यार। अरे लगाहूँ, बाय। बाय यार। I love you. खोकला हूँ मोकला। हैं? काला मया करी हो, हैं? बुता करे के डर में नो हरे, दुनिया भर के पंचायती करत हे, हैं? हमर दुख ला हम जानबो दीदी हो, अइसे फंस ले फेर चल दिस ओ दे, अब मोला का कथे, चार झन बनिहार तियार बे कथे। मैं कहाँ बनिहार तियार जाहूँ दाई? बड़े दाई, गुत्तो नोनी बड़े दाई कन जाहूँ या। ममता के माँ। या ममता के पापा। मैं खेत तरफ गे रहेंव ना, ओ तरफ से आगे हों अउ बनिहार मन ना काम करत रहिसे वहाँ, तो एक ठो बचे रहिसे, तो ओमे अभी गर्मी फसल बर ना थरहा डाल दूँ करके बोले हों, अउ डाले के बाद ओमन ला छुट्टी दे के आत हों मैं हर। अउ एक चीज हे ममता के माँ, का या? ए पैसा बनिहार मन ला दे देबे, अउ बनिहार मन ला दे के बाद अगर बच जाही ना तो घर खर्चा लगाबे, अउ घर खर्चा के बाद अगर बच जात हे तोर बर कुछ ले लेबे। ए 50,000 हे पैसा। अभी रायपुर जाबे? हाँ। आई, ममता बेटी ह मोला कहि के गे, माँ, मैं जब तक स्कूल ले नहीं आहूँ ना, पापा ला रायपुर मत जान देबे कहिके। 4 ह बज गे भैया, ममता बेटी ह आवत होही, ओकर 5-10 मिनट अगोरा कर लो। ममता बेटी आके तुमला बस स्टेशन छोड़ दिही या। ठीक हे ममता के माँ, आने दे फिर जाहूँ मैं, हाँ? आई ले हाव या। चल, मैं तो माँ ला बता के स्कूल जाथों कहिके निकल गे हूँ। अइसने संगवारी मन से लेट होगे, अउ आज मोर पापा भी रायपुर जवइया हे। माँ का करत हे ते आवाज लगा लेथों। आई माँ, ए माँ। ए ममता, स्कूल ले आगिस बेटी? हाँ भैया। सुनत हस बेटी? हाँ माँ। तोर पापा रायपुर जाहूँ कहिके तोर बहुत बेर के अगोरा करत हे। आई आगे पापा या? हाँ भैया। आई कहाँ या? पापा। हाँ बेटा। ते कतिक जान के आहस गा? अभीचे आए हों बेटा। अउ तोर माँ ला बोल, कपड़ा बैग में डाल दे, फिर निकल जाहूँ बेटा मैं। हाँ पापा, सुनत हस पापा? हाँ। एक ठन बात बताए बर भुला गेंव गा। हाँ, बोल बेटा। आज मोर स्कूल में ना रिजल्ट निकलइया हे पापा। वाह बेटा वाह, रिजल्ट आए ना, फिर मोर जगह तुरंत खबर करबे बेटा। ठीक हे पापा, अउ एक ठन बात रहिसे गा। हाँ। आज मोर ननपन के संगवारी भी आथे, त मैं माँ ला संग मिलवाए बर लानहूँ कहत रहेंव पापा। ठीक हे बेटा, अगर तोर दोस्त मिले ना तो घर में तोर माँ जगह मिलाए बर जरूर ले आबे बेटा। ठीक हे पापा। अई माँ। हाँ ममता। ले जल्दी से लान बैग ला या। ए, सुनत हस बेटी? हाँ माँ। ते तोर पापा ल छोड़े बर जात हस ना, त समय के ध्यान रखबे। 10 बजे से पहिली आ जाबे बेटी। अभी तोर कंघी घलो निकोरा हे, तोला स्कूल जाए बर लेट मत होय ममता। हाँ भैया। अरे जल्दी आबे ना। पापा, ले हाँ चल बेटा। जल्दी से छोड़ के आओ, मोला स्कूल जाए बर लेट होही गा। ठीक हे बेटा, चल। ले चल गा। चल शहर जाबो गा भैया, जिंदगी ला गढ़े बर शहर जाबो। चल शहर जाबो गा भैया, जिंदगी ला गढ़े बर शहर जाबो। चल शहर जाबो रे, जिंदगी ला गढ़े बर शहर जाबो। चल ममता। हाँ पापा। आज से पहले बेटा तोला अकेला घर में छोड़े नहीं हों रे, और आज फर्स्ट बार मैं घर में छोड़ के जात हों बेटा। हाँ पापा। पढ़ाई लिखाई अच्छे से करना बेटा, स्कूल से घर, घर से स्कूल, और तोर माँ ला ना ऐसे कोई भाषा मत बोलना जेकर से ओकर दिल दुखे बेटा। हाँ पापा। तो मैं निकलथों बेटा, तैं वापस चले जा। चल शहर जाबो गा भैया, जिंदगी ला गढ़े बर शहर जाबो। चल शहर जाबो गा भैया, जिंदगी ला गढ़े बर शहर जाबो। चल शहर जाबो गा भैया, जिंदगी ला गढ़े बर शहर जाबो। हाँ पापा। जात हों ना? ले बाय पापा। अच्छा से रह। तैं जैसे रायपुर पहुंचबे वैसे फोन लगाबे ना गा। ठीक है बेटा। चल दई, मैं तो पापा ला छोड़ रही हूँ। हमार घर माँ देखत होही, मोला स्कूल जाए बर इसने टाइम होथे। आई माँ, ए माँ। ए ममता, तोर पापा बने बने चल दिसे बेटी। हाँ या। सुनत हस या? हाँ माँ। तोला स्कूल जाए बर लेट मत होय। चल आ, तोर कंघी कर दे। ले जल्दी से या। पहले बैठ बेटी। लागे झन ककरो नजर, मोर हीरा बेटी। लागे झन ककरो नजर, लागे झन ककरो नजर रे मोर हीरा बेटी। लागे झन ककरो नजर, लागे झन ककरो नजर रे मोर सोना बेटी। लागे झन ककरो नजर। सुनत हस ममता? हाँ, माँ। तैं तो जानत हस बेटी, जे दिन ले घर में हों, ते दिन ले तोला अपन हाथ से खाना खवात हों। हाँ, माँ। ये जल्दी से ला या, मोला इसने लेट होथे, माँ। अपन माँ गोदी में जा। हाँ, या। खा ले बेटी खा ले, रानी बेटी खा ले, माँ तोर खिलावत हवय, हीरा बेटी खा ले, माँ तोर खिलावत हवय, रानी बेटी खा ले, माँ तोर खिलावत हवय, हीरा बेटी खा ले, रानी बेटी खा ले, रानी बेटी खा ले, माँ तोर खिलावत हवय, रानी बेटी खा ले, माँ तोर खिलावत हवय, रानी बेटी खा ले। ला, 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 ला रे ला, ला। ममता। बेरा इसने होथे का? सुनत हस या? एक ठन बात बताए बर भुला गेंव या। आज मोर रिजल्ट निकलइया हे माँ। ए, तोर रिजल्ट निकलइया हे? हाँ या। बड़ खुशी की बात हे। सुनत हस माँ? अउ मोर ननपन के संगवारी हे ना या, तेला मैं तोर संग मिलाए बर लानहूँ कहत हँव। आई, तोर संगवारी जल्दी से लानबे बेटी, मैं तुँहर मन बर खाना बना के रखहूँ या। ले जाके जल्दी से खाना बना के रखबे माँ, मैं जात हँव स्कूल ना या। हाँ बेटी। बाय माँ। चल दई, मैं तो माँ ला बता के स्कूल जाए बर निकल गे हँव, लेकिन मोर ननपन के संगवारी हे, मैं ओला पहचान सकहूँ कि नहीं ते, अब स्कूल में जाए के बाद ही पता चलही। चल दे, मैं तो स्कूल भी पहुंच गे हूँ, लेकिन मोर ननपन के संगवारी ला नहीं देखे हूँ। आहे कि नहीं आहे ते, एक घाव जरूर जाके देख लेथों। अरे, तोला कहीं देखे देखे अइसे लागत हे। ते मोला कहाँ देखे हस? कहीं तो देखे हँव। अरे, तोर नाम ममता हरे ना? हाँ, ते मोला कइसे पहचान डरेस? अरे, मैं तो पहचान डारे हँव। काबर कि तोर दो ठन चोटी ल देख के मैं तो पहचान डारे हँव। लेकिन मैं तो तोला नहीं पहचान सकत। मोला नहीं पहचान? मोला नहीं पहचान? नहीं। मैं तोर बचपन के दोस्त हेमू हरँव। अच्छा, उही ना, जो ननपन के संगवारी साथ में स्कूल जात रहिस ते? हाँ, अब पहचाने, तोर चेमट बोहात रहिस। तोर कहीं नहीं लगे। मोला सब याद आत हे। सुन ना। बता ना। तो रिजल्ट के का हाल होगे? मैं तो फर्स्ट डिवीजन से पास हो गे। पास हो गे? हाँ। लेकिन बहुत चेंज हो गे सभी। का चेंज हे मो? सुनत हस? हाँ। तो रिजल्ट के का हाल चाल हे? महूँ फर्स्ट डिवीजन से पास हो गे। ये तो बड़ खुशी की बात हे। सुनत हस? बता ना। हमन दुनों झन फर्स्ट डिवीजन से पास हो गे। हाँ। ठीक हे। तो मैं का सोचत हँव, मोर बड़े भैया रायपुर में पीजी कॉलेज में मोर एडमिशन करत हे। वो तो बड़ अउ सुनत हस? बता ना। मैं सोचत हँव, एक साथ दुनों झन रायपुर में पीजी कॉलेज में एडमिशन कर लेतेन का? सुनत हस हेमू? हाँ। ते तो जानत हस ननपन के मैं माँ के ममता नहीं पाए हँव तेला। हाँ। सुनत हस, एक ठन अउ खुशखबरी बात हे हेमू। हाँ। मोर जन्मदिन के दिन मोर पापा ना नवा माँ लानिस हे। अरे, ये तो बहुत खुशी की बात है। तब तो यही बहाना तोर मम्मी से एडमिशन के बारे में पूछ भी लेहूँ। हाँ। और मिल भी लेहूँ। हाँ, ले चल त ना। चलो। ले चल। गुरतुर हे तोर बोली वो स्वर्ग गोरी, गुरतुर हे तोर बोली ना, गुरतुर हे तोर बोली वो स्वर्ग गोरी, गुरतुर हे तोर बोली ना। मन फुलवा के फुलवा मा, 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 फूल दे चंपा चमेली वो, सौरभी गोरी, गुरतुर हे तोर बोली ना। गुरतुर हे तोर बोली वो, गुरतुर हे तोर बोली ना। सुनत हस हेमू? हाँ, ममता। इती कर खड़े रहना, मैं माँ ला आवाज लगा। माँ, ए माँ। ए ममता, स्कूल ले आ गेस बेटी? हाँ या। तोर रिजल्ट के का होइस हे बेटी? आई, मैं तो फर्स्ट डिवीजन से पास हो गे या। दाई, मोर बेटी फर्स्ट डिवीजन में पास हो गे। पास कइसे नहीं होबे ममता? ना हम तोला घर के काम बुता करान बेटी, ना खेत खार लेगन, सिर्फ तोला पढ़ाई में ध्यान दे कथन बेटी। सुनत हस माँ? हाँ। मैं तोला कहे रहेंव ना, मोर संगवारी मिलाने हँव। हाँ या। हेमू, चल लेते मिल लेना मोर नवा माँ सन। ठीक। पाँव परत हँव मम्मी। ए, खुशी रह बेटा। सुनत हस ममता? हाँ माँ। जा ते तोर संगवारी ल पानी दे दे बेटी, मैं तुँहर मन बर खाना निकालत हँव या। ले हाव या। सुनत हस हेमू? हाँ मम्मी। मैं माँ ला बताए रहेंव कि ननपन के मोर संगवारी आथे अइसे कहिके। हाँ। माँ खाना बना रहे, ते खाना खा लेते तो अच्छा हे कहत रहेंव। खाना कभी और खा लेते ममता, मैं तोला बता रहेंव ना, भैया मोर एडमिशन में मोला रायपुर ले जाथे, तो तेकर सेती तोर मम्मी ला पूछ भी लेते और मोला लेट भी होथे। ले मैं माँ ला चिल्ला। आई माँ, आई माँ। आ जा। ये रायपुर जाही ना माँ, त एला लेट होथे या, त नइ खाँव कथे, फिर कभी आहूँ त फिर खा लूँ, अइसे कथे या। सुनत हस? हाँ ममता। हेमू भी फर्स्ट डिवीजन से पास हो गे हे माँ, त ओहा तोर से बात करहूँ कहाथे। का बात हे बेटी? सुनत हस मम्मी? हाँ बेटा। हमन तो पास हो गे हन दुनों झन, तेला जानत हस। हाँ गा। मैं सोचत हँव, मोर बड़े भैया रायपुर में मोर पीजी कॉलेज में एडमिशन कर दे। ये बड़ खुशी की बात हे गा। मैं सोचत रहेंव कि ममता भी मोर साथ एडमिशन कर लेतिस का, अइसे। बात ला ते बने कहत हस गा, लेकिन बेटा कहन चाहे बेटी कहन, हमर एके झन औलाद हे गा, अउ हम अपन आँखी के तारा ला हमर से दूर नइ भेजन। येकर पापा रायपुर गिसे ना, त मोला कहिके गे हे, मोर न रहते में मोर बेटी के खान पान या घुमई फिरई, पढ़ई लिखई, कहीं चीज के कमी मत हो कहिके। कल चल के येकर पापा ही मोर सवाल जवाब करही गा। हमर बेटी हमर आँखी के सामने में रहिके पढ़ही बेटा। ठीक है, जैसे आपकी इच्छा मम्मी। सुनत हस हेमू? हाँ। माँ तो तोला बता डरिस ना, अगर मैं माँ ला एक भाखा नइ पूछतेंव, ते लोग दुनिया के मन कतिस, ममता अतिक जड़ होगे, नवा माँ आइसे तेला एक भाखा नइ पूछिस हे, जइसे मन में आथे, वइसे करत हे कतिस। तेकर ले माँ तो तोला बता डरिस ना, एक कन मोला माँ नइ दिखे, ते गली गली ममता कहिके चिल्लात जाथे हेमू, मैं माँ ला छोड़ के नइ जा सकों। ठीक है ममता, त सुनत हस? बता ना। भैया मोर वेट करत हे बस स्टेशन में, मोला छोड़ के आ सकत हस? ले मैं माँ ला पूछत ना। माँ। हाँ बेटी। मैं मोर संगवारी बस स्टॉप छोड़ के आतेंव। आई, छोड़े ल जात हस ना? हाँ माँ। बस स्टेशन ले जल्दी आ जाबे बेटी। हाँ। दोनों महतारी बेटी खेत डहर जाके बनिहार मन के पेमेंट कर देबो या। ले ठीक हे माँ। जल्दी आबे ममता। हाँ या, सुनत हस हेमू? हाँ, ममता। ते तो रायपुर पढ़ाई करे बर जात हस, उहाँ जाके बने नौकरी में लग के तोर ममता ला तो नइ भुलाबे ना? ये ते कैसे बात करत हस ममता? ते मोर बचपन के दोस्त हरस। मैं तोला हर एक सुख, हर एक दुख में मैं तोर साथ रहूं। बस ते मोला याद करबे जरूर। अरे मोर नौकरी लग जाही ना, हाँ। तो सबसे पहले तोला खबर करे बाबू। हाँ हेमू, ते जइसे रायपुर पहुँचबे ना, वइसे ते मोर कर कॉल करबे। ले चल जल्दी से, नहीं ते माँ मोर अगोरा कर खोजत निकल जाही हेमू। ठीक है ममता। ले चल त ना। तैं रतिहा के चंदा मोर, जिनगी म कर दे अंजोर। तैं रतिहा के चंदा मोर, कर दे अंजोर। तैं रतिहा के चंदा मोर, कर दे अंजोर। मया म तोर सलबोर हो गे, मया म तोर सलबोर हो गे, बांधे दे पीरित के डोर, बांधे दे पीरित के डोर। चल दई, मैं तो मोर संगवारी ला छोड़ रहेंव। माँ किहिसे जल्दी से आबे ममता बेटी, त बनिहार मन के पेमेंट कर देबो, अइसे कहिके। तेकर ले कनी देखही, ते गली गली खोजे ला निकल जाही। तेकर ले मैं घर जल्दी से चल देथों दई। रंग रसिया, हाय रे मोर जमाना, रंग रसिया, हाय रे मोर जमाना, तैं हा बइठे राजा में मोर पारा, तैं हा बइठे राजा में मोर पारा। रंग रसिया, हाय रे मोर जमाना, रंग रसिया, हाय रे मोर जमाना, तैं हा बइठे राजा में मोर पारा, तैं हा बइठे राजा में मोर पारा, तैं हा बइठे राजा में मोर पारा, तैं हा बइठे राजा में मोर पारा। आई, बड़े दाई, कहाँ चल दिस? आई, रोगही मुड़ी ल ढाक के बइठत नइ चिन्हात दाई। आई, के रुपया आइस बनिया? के रुपया आइस ते बनिया? हैं? आई, के रुपया आइस वो? दाई, तुँहर गाँव सरपंच साक्षरता अभियान नइ चलाइस या? डोकरी मन नइ पढ़ाए। के रुपया होइस गा भैया? हाँ या? हाँ, तो पइसा नइ चाहिए। टाइम नहीं लागे भाई, तो देखो ना, अपन पुस्तक करे पहिस कथों, कुर्दू भजा तो कहीं नहीं बताए, तोर 4 दिन के 1200 ही काया, तोर बेटा ही धान दी पैसा रही, पैसा मत तंगाबे मोला। बता, देख ना ते। आई, चल दाई, बड़े दाई, ते बने करेस या, मोर बर चार झन बनिहार तियार देस, तोर पाँव कांटा मत गड़े बड़े दाई, अउ गड़े ते निकले मत। बड़े दाई, तोर पाँव कांटा मत गड़े, टुकनी तो पात जी बड़े दाई, बने ते ह मोर बनिहार तियार दे, मोर काम होगे, अब जब वो खपरा का बैठे ना, हाँ, नी पूछो काकर घर? वही सरपंचिन घर, मोर ममा के बेटी। हाँ, त हत रे सरपंचिन करिया दतवा, तोर मुँह म कीरा ल पारो, हैं? मइके म रहन दीदी हो, संगे संग तरिया, नंदिया, नरवा, रोपा पानी, धान लुए ल जान संगे संग ही। आज ये गाँव म सरपंच ला बना कइसे? पुतका हजाम के डइकी के, सरपंच के डइकी के हाथ लागे, न एक दिन फोन के फान के दीदी हो, अई बैठे ल नी आय, हैं? बड़े आदमी, बड़े गोठ वो, ठना पैसा अउ नोट दई, कहाँ गरीब घर बैठे रही हो, सरपंच के डइकी ह, हैं? मइके म रहय ना, का करबे हमरे घर ले खाय, ओकर घर में खाय दाना नी रहय यार, मार पिलई रहिसे, इंचा त मार ओगरा हे, कहीं चीज हरी रहिस ओकर घर वो, हमरे घर चटनी, हमरे घर भासी, हमरे घर भात ला खा खा के आज बाढ़िस हे, अउ सरपंच हे तंते मोर भुला गे हे, सरपंच के डइकी के हाथ लागे, बैठे ल नी आय, नी आय वो, एकर फोन ला नी लगातिस, हैं? ओकर बाद सरपंच मोबाइल में बैलेंस नी डलाया, अउ बैलेंस नी तो मिस कॉल मारती दई, ओकरो टाइम नी रहत हे वो, हैं? ले देख, अतिक चाल के रहत सगे ममा के बेटी हरे मोर, हत रे टूरी, कहाँ जाबे दतवा बिलई, तोर मजा ला मैं बताहूँ या, हमर थेथला का कहे जानथस? तोर बेटा हे या, हमर कबर आदमी का कहाय? जब ले आय तब ले सरपंच अउ सरपंचिन के जोड़ी राम सीता सन दिखथे कहाय। अरे कइसन ओकर राम सीता के जोड़ी हे बड़े भाई? ओकर रिश्ता में नी तोड़वाय ना, मोरो ना, किया ना। अउ का कहे जानथस? जब ले आय तब ओकर सरग असन दिखत हे। ओकर सरग असन घर ला मैं नरक नी बना दी। कसम सागंबरी माता के, मैं बाप के बेटी न होवं। अउ का कहे जानथस? जब ले आय तब ले ममता बेटी माँ के मया बर नी तरसत हे। मार महतारी बेटी के रिश्ता पलपलात कहाय। कइसन ओ महतारी अउ बेटी के रिश्ता हे, कइसन मया पलपलात हे, तेला आगी नी लगाय ना, मोरो नाव किरण। अच्छा, तो ओकर मजा ल बताहूँ, काबर कि महूँ एक ठन नारी हरों या, हैं? अउ नारी मन के प्रवृत्ति होथे, दूसर नारी के बढ़ाई नी देख सके, अब्बड़ जलनखोर। अहू गाँव उसने हावे, उही ल महूँ सीखे हों जाने। आज जब वो टूरी ह बइठे ला, कतिक ओकर मया जाल पलपलात, कतिक चीज पलपलात हे। गली गली ओ ममता ल भीख नी मंगवाय नी, महूँ अपन महतारी के बेटी हों। चल जा तो बइठे ला वो खपरा, ततवा घरिया। तैं हा बइठे ला आबे मोर पारा, तैं हा बइठे ला आबे मोर पारा। रंग रसिया हर वो जवाना, रंग रसिया हर वो जवाना। तैं हा बइठे ला आबे मोर पारा, तैं हा बइठे ला आबे मोर पारा, तैं हा बइठे ला आबे मोर पारा। ओ my God, हे माँ बो। पहिली यहाँ साग भाजी धर के, हाँ, मार गली में चिखला रहे दई। अब तो मार सीसी रोड होगे, जगह जगह नाली बन गे, बड़े बड़े लेंटर के घर बन गे, या भवन मन बन गे। के दे सरपंच घर होही दई, के दे सरपंच घर होही। ये तई हाय, ये दे सरपंच के घर होही दीदी। मार के सरपंच पठा लड्डू बगा बग बरत हे। आई काबर नी बरही वो? फोकट के पैसा सरपंची के, चार ठन का पाँच ठन लड्डू लगही, अउ गली के सोलर लगे ठिकाना नहीं। गली अंधियार तेला देखइया नहीं हे, हैं? हाय राम, मार टाइल्स बगरा हे, दई टाइल्स लगा हे, वो बिछल के गिरे के लइक, कहाँ नी लगाही वो? फोकट के रोजगार गारंटी के पैसा ये, 10 झन के हाजिरी फोकट हे दाई, मेड़ मुंशी ओकर जेब में काबर टाइल्स नी लगाही, हैं? अउ जा तरिया के पार के पचरी ल देखबे, टूटे तेला बनाए बर नी होवत हे। अइसे म गाँव के सरपंच, अई हाय, हमार पुट्टी करे दाई, राम, राम, राम। अई कहाँ पुट्टी नी लगाही वो? फोकट के पैसा सरपंची के, मध्यान्ह भोजन घलो ओकरे हे, पूरक पोषक आहार ओकरे च दाई, कहाँ नी लगाही वो? अउ हमर स्कूल के सेप्टिक में दरवाजा नहीं हे, चटाई के बनावत नहीं हे, कहाँ नहीं गई, हमला का करे बर हे दाई, सरपंच जाने, सरपंचिन जाने, हमला का करे बर हे, तेकर ले, जा तो भिड़े जा तो चिल्लाहूँ, बैठे ला बैठूँ, आई दीदी, आई दीदी वो। आई तेकर ले ते सरपंच के घर के जे नहीं ते मुँह उठा के आथे दई। कोन जन सरपंच ह रायपुर का चल दिसे, पटेल अउ उप सरपंच भरात रहिसे, अउ आज घर में एके झन जान के आठ झन ला उधर के लाए। चाय पीसते कप धोवाए नहीं हे, फेर काकर इंदिरा आवास के फारम बच गे, मार बोंगियात कुकुर असन वो। हाँ, मीता कुकुर असन बोंगियात यार। आई। हाय, मोरे महिला हे, पैसा नहीं आथे, विधवा के हा, सिल्वर मारी के कहाँ सरपंच कर। हाय, दुनिया भर गोठियाथा दीदी, आई पाँव पर। आई खुशी रह पटेली। सब बने बने। सब बने बने। आई दीदी। कैसन दिन में हस बहिनी? कैसे गोठियाथे? एकर स्पीकर फाट गे का? आई, झन पूछ वो, आई। मत पूछ। हाय, सरपंच रायपुर चल दिस बहिनी। हाय। काम बुता के मारे रात कन घलो सोय ल नहीं मिले वो। ओही पास गला धर ले। अब्बड़ कमात हे। अब्बड़ कमाए लगथे यार। हाँ वो। गाड़ी करवाती। हाँ भैया। आई हाय, गाँव भर में एक झन डौकी हे, हम तो जिंदगी में नहीं कमान, हम डौका में हिंडोल नाम झुलाथे। संसार भर कमात, चल भीतरी नहीं लेगस या? चल न तब, चल पटेली, ले बैठिया बहिनी। का में बैठ? आई, टाइल्स लगा, तुम नहीं बैठा। आई, दीदी, ते जानते छस या, मैं ह जात के मरारी नो, साग भाजी बेचथों नहीं, अहा उसके पीढ़ा म बैठथों दीदी, भुइयां म नहीं बैठों, आई। भुइयां म बैठथों ना, मोर कमर दर्द करथे बहन, कुर्सी लान दे निया। कुर्सी नहीं हे बहिनी। कहाँ कर डरिस? आई, सारी कुर्सी ला, ये मन होटल खोले रिस नहीं या, आई। लेके ते लाए नहीं हे वो। आई मंगा दे टारे कोठा ला। पटवा म जुन्ना वाले हे बहिनी। आई लान वो। आई बैठ बे, चुप। ला। आई ले बैठ पटेलिन। आई, त मइके गे रेहेस घूमे बर या? मइके कथस? हाँ। नी जाव दीदी मइके या। आई काबर या? आई नी जाव। ये दे हमर दुरुग के दे चंडी माता मंदिर गे रहेन या। हाँ भैया। वहाँ बाबा जी देखा हाँ। हाँ। हमर 7 साल होगे बाल के बच्चा के बाबा जी कहिके, त मोला काय कथे जानथस? ए किरण, झन जाबे बेटी मइके कहिस या, काबर बाबा जी कथों, तोर मइके के मन डोलात हे बेटी, मत जाबे कहिस, तब ले 7 साल होगे मइके के मुँह नी देखे हों दीदी। अउ का कहबे बता, मइके के मन जलथे, जलथे वो, हमर ससुराल के माई लोग तो वाकी मुक्ता हे। भाई, ये बात के मोला बड़ सुख या। आई। मोर ममता बेटी के रहते ना, ना तो मोला मइके में जाए बर रोक टोक हे, ना कहूँ कर घूमे फिरे में या। मोर ममता बेटी हवे ना, मैं बेफिक्री घूम के आ जाथों या। बने अब दाई, बिन दरद पीरा के लइका पागे। टारवा, रंग रंग के गोठियाथस। बने थम गया। पहले कैसे तोहर माइक बाजथे? कोन जनी? ये दाई। दीदी, का या? जब ले हाथ तो देख, समझ सुरता आथे वो। का? वा कुआरी पन के दीदी। हाँ। संगे संग रोपा जान, निंदे ल जान, खेत जान, गोदी माटी कमाल जान, नंदिया जान। संगे सुरता आथे दीदी। हाँ भैया, संगे संग भरना पटाय ल जान। हाँ या, अउ संगे संग लाइन मारे ल जान। वाह, पढ़ाई जमाना के गोठियाथस भाई। भाई, पढ़ाई जमाना के था, नी जानो रे। ये दे, नांदगांव बस स्टैंड में पंजाबी लोग ऐसे, ऐसे आँखी मारत हे। और वो, यहाँ वहाँ बरसात भी बनत हे। ले बैठ जा। बैठ ना। दीदी, भाटो कहाँ गे हे? आई, ओ रायपुर गे हे या। अउ नोनी हे? बस स्टेशन गे। बस स्टेशन गे। ये दाई वो। आ, बड़े दाई, अब मोर काम बनही वो। वो मोटा थेथला चंदवा में छर्रा सरपंच रायपुर गे हे अउ रेगड़ी अउ बांस काड़ी ममता हे नी, बस स्टेशन गे। अब मोर चाल चलहू वो, अब मोर काम बनही बड़े दाई। दीदी, ऐ का या? हंसिया, हाँ। तोला देख के मोर सुग्घर चिंता लागथे या। ऐ का बात क्यों? दीदी, जब ले आहस बहिनी, सरी घर, कुरिया, खेत, खार ला कमावत हस, ऐ कमा कमा के खपरा पर गे रे। जानते छस या, सरपंच रायपुर चल दे बहिनी, घर में एके झन सियान हों या, आई। सारी खेत डहर बनिहार ला जाके देखे लगथे, हाँ भैया। ये घर कुरिया ल कमाए लगथे हाँ या। बहिनी। आई, त मैं ह नी कमाहूँ मोर घर के खेत खार ला, त पड़ोसी आके थोरे कमाही या। सही बात दीदी, तब बोल कथों दीदी, नवा बइला नवा सिंग चले बइला टिंगे टिंग। आज तोर जांगर हे त सारी चीज ला कमात हस, काली तोर जांगर खंगही टूरी, अइसे अइसे रहिबे ते दिन तोर समझ आही वो। आई। मोर बुढ़ापा के चिंता ते मत कर पटेली, मोर बुढ़ापा के ना मोर ममता बेटी सहारा हे वो। आई, ममता बेटी सहारा हे कथस, बने दी तोर ममता तोर सहारा हे वो। दीदी, सुनत हस या? हाँ यार। हई, ते कथस मोर ममता बेटी मोर सहारा हे कथस या। काली एक दिन में तोर भगवान तोर चीन दिही दीदी। दीदी, कइसे तोर हाथ गोड़ पियर पियर दिखथे? हरदी खात रहे। आई, हरदी खात रहे। हाँ यार। मैं खात रहे, कथन बाल गोपाल अवइया हे का कहा? आई, तोर के का बतावं वो, ममता बेटी के रहते मैं लोग लइका नइ लावं यार। आई बने सोचे वो दीदी, तब तो मैं कहत हों दीदी, काली एक दिन भगवान तोर चीन दिही बहिनी। आज एक झन हस, काली दू झन होबे, सरी मया दुलार ला ममता ऊपर लुटाबे, कि तोर लोग लइका पेरा ल गोंजबे। तोला कथों पटेलिन, या बड़े जन घर दुआर हे या, रुपया पैसा गहना जेवर, 30 एकड़ खेत हे, मोला ये घर में कहीं चीज के कमी नइ हे पटेलिन, त मैं काला या बचाहूँ यार? आई, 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 माढ़े माढ़े तरिया के पानी अटाथे बहिनी, ते चीज बस लगत हस। आदमी पांच अंगरी बराबर नइ हे दीदी। आज तोर जांगर जादा ते बने बने हवस, काली दिन तोर जांगर खंग जही, ओही ममता नी तोर धक्का मार। मोर ममता बेटी अइसे नइ कर सके या, काबर कि आज मोला ये घर में 2 महीना होगे पटेलिन। मोर ममता बेटी ह मोला बिना पूछे घर ले बहिरी नइ निकले या, मोला बिना पूछे अन्न के एक दाना ला नइ खाय। मोर ममता बेटी जइसन लाड़ दुलार करत हों ना, ओ ह मोला ओसने मया देवत हे या। आई, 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 हाय ममता, हाय ममता। अब एकर क्षमता ला मैं बिगाड़ दीदी हों, हाँ। कइसे कहात मोर ममता बेटी, ममता बेटी। दीदी, ते ममता बेटी, ममता बेटी मत कह। काली दिन पढ़ लिख के सज्ञान हो जाही ममता, हाँ। बड़े जन अफसर बन जाही, सरी चीज बस ला अपन नाम में करही, मरबे रेगड़ी, भीख मांगबे, अंगठा ल चुचरबे त जान दे। मोर ममता बेटी अफसर बनही ना, सबले ज्यादा खुशी मोला होही या, काबर हमर बेटी अपन माँ बाप के नाम ला रोशन करही, अउ ते कथस सरी चीज ला अपन नाम में करही कहिके, सरी संपत्ति ओखरेच आय या, लेकिन आज तोला महतारी बेटी के मया हा तोर आँखी में गड़त रे दुष्टिन, तोर छाती में चुभत हे, ते हमर घर ला देख के जलत हस, हमर घर में आगी लगाए बर आस। आई, ये टूरी मोला निकल कथे, आई, मैं एरे गेरे नारी नो हों। हाँ, ये मोला का घर ले निकल कथे वो, आई, जे घर में गे वो घर में चुक चुक ले बना हों। तभे ते गाँव महिला समूह मोला अध्यक्ष बनाए वो। हम जिंदगी में सर जीवन का झूठ ला बोलबो बड़े दाई। आई, ये मोला निकल कथे। हत रे टूरी खपरा, ते काला जानबे वो, तोर आज बाद हमें डफरा बेटी। आई, मोला निकल कथे, मोर बात ला मानिस त आज लेंटर ऊपर लेंटर बनाथे। बहुत बड़े जन में स्कूल हे, स्कॉर्पियो हे दाई, मोर बात ला मानिस त, मैं त अइसन नारी हों, जे सास बहू मन बनथे तेल टोरवा देथों, अउ जे टूटे तेल बना मोला देथों। अइसे नारी या, दीदी, सुन या, ते मोला घर ले निकल कथस, मैं नी निकलों दीदी, जब तक कि मोर बात नी लही दीदी, मैं तो डेहरी नी निकलों या। सुनत हस दीदी, ते ममता बेटी, ममता बेटी कथस, ममता तोर सउत बेटी या। आज दुनिया में ते निकल के देख ले, सउत ते सउत अपन का रंग दिखाथे जानथस दीदी। ते घर निकला, मैं मलारिन के जात हों, गली गली घूम के सब्जी बेचथों दीदी। काली के बात हरे, ले देख बिहाव 2 साल होहे, अपन 9 महीना कोख में रखे लइका ह, लइकी बुद्धि मा के अपन माँ बाप ला अलग खवाथे, अइसे होथे अपन गुण हे। बेटा, बेटा ये, बेटी का पूछना दीदी, बने बने त बन गे, नी तन गे। सुनत हस दीदी, बेटी मन घर कम चाल के नहीं हे, जही ससुरार में बने बने त बने। आई, रोगही मन कहीं मरी तो बाटा ले बर आथे, नहीं लेके जाने। अइसे बेटी हे, वो खुद के खून हे वो। ममता तोर सउत बेटी हे। अरे, सउत कथस पटेलिन, कोन जन कते गली में गे रहेस, कते गाँव में का बेच के आहस, तेहा आज सउत बड़ी कथस। मोर ममता बेटी हा आज तक मोला भाषण नइ दिस कि मैं ओकर मौसी माँ हों तेला। मोर ममता बेटी ला मैं अपन सग लइका से ज्यादा मया करथों। हमर दूनों महतारी बेटी के बीच में ते काबर सउत बड़ी लाथस या? आई, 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 ममता, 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 ए, आगी लगा ममता ला। ए, क्या बोली तुम्हारे भगवान के? तोर 12 लाख बजा रे, खपरा, दीदी, कालीच के बात हरे या। मैं ह गे रेहेंव ओ दे पटेल पारा म सब्जी बेचे ला। आई। ओ दे बइठे मोर बड़े दाई ला पूछ लेबे। का कहे जानथस? आई, का कहे? मोर का कथे बड़े दाई हा? सुनथस किरण कथे, आई का बात हे बड़े दाई? ते सरपंचिन हस ते एके गाँव ला हस ना कहिस त, हाँ, हमन ते एके गाँव ला हन बड़े दाई। त का कहे जानथस? ममता टूरी मोकन चारी करे पर माँ किया कहे, आई काय बता रखा, का कहे जानथस? का कहे तोर ममता बेटी बड़े दाई का? मोर मौसी दाई मोला खाए ला नी दे। मोर मौसी दाई मोला कपड़ा नी दे। जगह से आए जाए दिखाई वो। नहीं। तोर माता बेटी हो। ये बिल्कुल गलत बात हे पटेलिन, काबर कि मोर ममता बेटी ह तो ये गली खोर में ढंग से घर ले निकले नहीं या, अउ ते कथस मोर मौसी माँ मोला खाय ल नहीं दे कहिके, ये बात बिल्कुल गलत हे वो। आई, तोला बड़े दाई बात भरोसा नहीं हे। आई बात हे, बइठे मोर जेठानी ल पूछ ले या। ऊ का काय मन जानथस, सुनथस छोटी काय, का बात हे दीदी, तुमन एके ठन गाँव ले हव का कहिस? हाँ, त तोर ममता बेटी मोर जेठानी के का गोठियाय जानथस? हैं? का कहा? ना जाने जोरन में का जोर के लाने मोर मौसी दाई हा। जइसने रात के 12 बजथे, मार छम छम चुंदी ल बिगड़ा के रहिथे। मोर मौसी दाई अक्खा, टोनी, टोनी, टोनी। ते कइसे बात करथस पटेलिन? हो सकथे तोर कान के सुनई फरक खाए होही या, काबर ते अपन आँखी में नइ देखे हस। अउ ममता बेटी ह मोला टोनही कइसे कथस? कल चल के उही हा तोला कहि दिही, तोर बहिनी हा तोर मइका के सबे संपत्ति ल अपन नाम में करा लिस कहिके, जाग पतिया जबे हो। ये बात बिल्कुल गलत हे पटेलिन। आई, न तोला मोर बड़े दाई के बात में भरोसा हे, न मोर जेठानी के, न मोर बात में दीदी। ते निच्चट भोली हस दीदी, ते कहीं नहीं जाना। अब ये देखा वो इतिरिया चरित्तर कथे घला ना, जब घी म सीधी इंग्लिश नहीं निकले ना, उंगली टेढ़ी करे पड़थे। आज ये देखा तिरिया चरित्तर कथे घला ना दीदी हो। आई तिरिया चरित्तर के कोई नहीं पाए पार, तिरिया चरित्तर के कोई नहीं पाए पार। ये बिलई का चीज हे, देवता घला पानी हे। अब ये अइसे तिरिया चरित्तर घुमाओ, अइसे तिरिया चरित्तर देखाहूँ नी, ये अपन नजर में खुद गिरी। दीदी, तुहर के कोई आय रिहिस का या? हाँ, आय रिहिस या। कोन आय रिहिस या? ममता बेटी के संगवारी। आई, ममता बेटी के संगवारी आय रिहिस। हाँ या। आई, कैसन संगवारी हे? आई, ननपन के संगवारी। कैसन ननपन के संगवारी हे? खेले पढ़े लिखे या। दीदी, जा दुनिया में पूछ लेबो। टूरी टूरी संगवारी, टूरा टूरा संगवारी हे। कते टूरी टूरा संगवारी रहत होही वा? मोला त बताते हा। आज बस स्टेशन के बाद दीदी, मैं सब्जी बेचत रहेंव। ओ का देखेंव भगवान कसम, ओला मैं देखेंव ना, मोर आँखी फूट जातिस, धरती फट जातिस, मैं ओमे समा जातेंव। का बात हे यार? का बात हे यार, कहि कथस? दीदी, वो टूरा के नाम हेमू रिहिस ना यार? अई हाँ यार। हेमंत ना? सुनत हस दीदी, तोर ममता बेटी अउ तोर हेमंत हा मार हाथ में हाथ धरे हे, अउ गाना गात हे, का कहे जात हे टूरा हा? अइसे कहि गाना गाय वो, त वो टूरी रेंगड़ी का कहे जात हे? ये हेमंत, रायपुर जाके भुला जबे हेमंत, हैं? आज ये चीज मैं देखे हंव, काली ये गाँव बस्ती के मन देखही, तोर नाक कटही रे चमगेदरी, अउ वो सरपंच के मुंह करिया पोतही, जाही ओटरा सान, भाग जाही वो, दादा। आई, तू बड़े बात ला कहत हस यार। आज जे लइका ला मैं अपन सग लइका से बढ़ के मानेंव या, ओ लइका के भविष्य मत बिगड़े कहिके आज अपन कोख ला मैं सुन्ना रखेंव, तिही लइका आज हमर नाक ला कटाय ल चलत हे। आज हमला गली गली बदनाम करत हे पटेलिन। अइसन लइका ल मैं का करूं, मोला बतावो। आई, यहू नहीं बताहूं या? आई बता बहिनी। कहेंव दीदी हो, ले ले पांचवीं पढ़े हे, अउ ऊपर ले वो, ऊपर ले का कहे जानथस, हमर चार म 3 रुपया छेना बेचथन दाई, अब गोबर बिने ल जाबो का, ले गोबर बिने ल ये दे। अब किस्मत जागे सरपंच के डौकी कहाथे, त का बादाम किसमिस ला नइ खातिस ओ, फल्ली ल खाथे बड़े बाबू, फल्ली म का दिमाग बाढ़ही गा, हत रे टूरी तोर मुंह म कीरा परे। दीदी, ते मोर दिमाग देखत हस या, मैं त अइसे बेटी हरों, बिन पइसा के बस बाप ला खाय ल नइ देंव। आई, त का खाबे बहिनी? कहीं नइ खांव दाई, बात अइसन हे दीदी, मैं गे रहेंव, वो दे खैर राजनांदगांव। हाँ भैया। उहाँ मैं सोनार दुकान में मार 50,000 के हार देखेंव दीदी। आई। उही मोर ले ल भाहे, उधारी बाड़ी पइसा कौड़ी दे रहा था तो दूहूं। आई, तोर बड़े हर 50,000 छोड़े बहिनी। आई, ये बहिनी 50,000 या। ये नहीं 50,000। देखा ना, पइसा बोलथे कहिके, सही बात दीदी वो। बड़े दाई, या। कहाँ देखे हो? देखे बड़े दाई, आज सरपंच घला बिगाड़े 50,000 मिलिस हे, काली पटेल घर जाबो, बरंगिया गाँव सियान घर जाबो, काली कोतवाल घर जाबो या। मार दोनों महतारी बेटी मार सोनार दुकान जाबो, मार नौ लाख का हार पहिनबो, मार लुगा के दमक दमक रहिबो दाई, ये पइसा धरान हो। ये कइसे आतलस पिल्ला आत मारथे? ए धर नहीं हे दिया। ए धर नहीं हे। तोर पइसा दे धर ना वो। ए धर बड़े दाई। धर नहीं हे। मैं का बता जानथस, तोर दमाद मोर पूछी के हाथ में, त मैं का जवाब दूं दई? तेकर ले धर, तोरे कर चुप्पे चुप्पे ले। कोन धरही? नी धरो पइसा ल वो। बने हो दाई, काली तुंहर मन पेटी मन में तेल मोला लान के दे दू, मत धर। अब धर लो, धर लो, मत धर डोकरी, हम धरबो टाट। दीदी, ते मोला 50,000 देस ना, अब मोर दिमाग चलिस दीदी, कथे घला ना, बिना भोजन न भजन गोपाला। दीदी, अब मोर दिमाग चलिस हे, ते जानत हस, अभी लइका मन के पेपर चलत हे। हाँ भैया। चलत ना, ममता बेटी आही वो, माँ, माँ, मोला फीस दे कही वो, फीस ल जानथस वो। हाँ भैया, स्कूल में पैसा मांगी ना। हाँ, फेर अनपढ़ गंवार ता, मछरी को समझबे का, हम साहेब बंदगी नाम लेना पाप हे दीदी। दीदी वो, सुंदर अकन ममता बेटी आही, तोला कही माँ, माँ, मोला स्कूल में पैसा पटा के फीस दे कही। ते का करबे जानथस? सिक्का तोर अलमारी, गहना जेवर, रुपया पैसा ते लुटा दे दीदी। अउ ते पानी के बहाना ते, हाँ, पानी चल देबे। ममता बेटी कबे जा बेटी अलमारी निकाल ले कबे यार। ममता देखी अलमारी खुल्ला हे, रुपया पैसा नहीं हे, वो कही माँ, माँ अलमारी खुल्ला हे। इही तोर बहाना बनी दीदी। वो ममता ला चोरी लांछन लगा के मारबे फिर खा लेते नहीं। अइसनेच करूँ या, काबर जे लइका ल मैं अपन आँखी के पुतरी समझेंव, रानी बना के सिर में चढ़ाएंव, अपन करेजा के टुकड़ा मानेंव, ओ लइका आज गली गली कथे, मोर मौसी माँ मोला खाए ल नइ दे, मोर मौसी माँ रुपया पैसा नइ दे, मोर मौसी माँ घर में चैन से जियन नइ दे कहिके। आन दे ओ लइका ल ये घर में, अगर मार पीट के रोवत नइ निकालों ना, मोरो नाम शांति दे। हाय दीदी, सुनत हस? हाय, शांति देवी, शांति देवी, सरपंच के लइकी रही, अति चिल्ला चिल्ला काकर बतात हों, सरपंच के घरे चाय, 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 खादा नहीं मिले। आई, ते चाय कथस, गरम गरम भात खाबे बहिनी। आई, का साग रांधे ते? जइसने कबे तइसने वो। दीदी, मोला आयलर बायलर सूट नहीं करे वो, देसी में सोई बनाबे। आई, के किलो खाबे? 1.5 किलो कुकरा मरवाबे। हाँ भैया। अब ये दे बइठे देवर बाबू ल नहीं, भट्ठी भेजाबो, एक ठन एसी नेट के मंगाबो, एक ठन गोवा के मंगाबो। मैं पीहूँ एसी नेट के ला, ते पीबे गोवा के ला। आई, मार रोगहा कुकरा टंगरी छापो मार पार। अउ सुनथा दीदी, ये बात के भनक ना कोई झन पड़े, तोर अउ मोर बीच के रहाय। हाँ भैया। काबर कि ना दीवाल के भी कान होथे दीदी। सुनथस या, हाड़ी के मुंह परई ल ढाकबे दीदी। ये माई लोगन मन के मुंह म काला ढाकबे वो। बड़की बड़की तेला पचो डारथे, नानुक बात ला नी पचो दीदी। ले मैं जात हों ना। आई, जात रबे आई बहिनी। दीदी, ते आज जात कथा, तोर बात ला बनन दे, तोर काम ला निपटन दे दीदी। तोर घर में मोर रोज होली, रोज दिवाली मनाहूँ या, ले मैं जात हों ना। ले खड़ी हो भाभी, हाँ। हाँ या, बाय दीदी। बाय। I love you. आई देखा तो दीदी हो, जेन लइका ला मैं हा गरम गरम रांध के जेवन जेवाय हों, ओ लइका ये महतारी के मया ल नइ समझिस, अउ गली गली मोला मौसी माँ किहिसे। आ ले रे ममता ये घर में, तोला आज मैं हा दिखाहूँ कि मौसी माँ होथे का। चल दई, मैं तो माँ ला बता के स्कूल डहान चल दे रही हूँ अउ संगवारी मन सन बात करत करत अइसने टाइम होगे अउ आज मोला स्कूल में फीस जमा भी करे के। माँ, ए माँ। आई ममता, आ गेस बेटी। हाँ भैया। मैं तोला कथों या, या जवान सज्ञान होथस बेटी, गली खोर में खेलत रथस या, सुघर अकन घर में आतेस, अपन माँ सन काम बुता म हाथ बटातेस ममता। आई, ते तो जानत हस ना माँ, मैं तो तोर हाथ में काम बुता ल पूरा सौंप के गे हूँ या। अउ सुनत हस माँ, आज संगवारी मन संग मोला टाइम होगे या। माँ, एक ठन अउ बात रहिस या। अरे, का बात हे बेटी? आज मोला स्कूल में फीस जमा करे के माँ। आई, के पैसा बेटी? आई, मोला ना 500 के जरूरत हे या। ते 500 के बात करथस ममता? हाँ, माँ। सरी संपत्ति तोरे चाय मोर हीरा, तोर पापा रायपुर गिस 50,000 छोड़े तेला अलमारी में रखे हों बेटी। हाँ, माँ। जाके निकाल लेतेस या। लीजिए, और एक सूचना। आदरणीय मोहित भाई के मोबाइल गुम हो गे। अगर कोई ला मोबाइल मिले होही ते ईमानदारी से मोबाइल वापस कर दो। अरे मोबाइल में कम से कम ओकर सिम इम्पोर्टेंट होथे। निवेदन हे, कोई ला मोबाइल मिले होही ते सही साथ मोहित भैया तक लाके छोड़ दो। निवेदन चाहबो, अगर किसी को अनजान मोबाइल मिला होगा तो मंच में लाके जमा कीजिएगा। चलो। अई सुनत हस माँ? हाँ ममता। मैं तो तोर हाथ में सौंप दे हँव या, ते जल्दी से लान के देते ते मैं जल्दी जमा करके आ जातेंव या। ए, वइसन बात नोहे बेटी। हाँ माँ। आज नल नइ खुले या, घर में बूंद भर पानी नइ हे हीरा। हाँ माँ। मैं जाके बोरिंग ले पानी लानतेंव बेटी। हाँ या। सुघर अकन पइसा ला हेरतेस, खाना खा के स्कूल चल देतेस या। ले ठीक हे, मैं जाके अरे हाँ बेटी। माँ। अई माँ, अई आ तो या, सुनत हस माँ? हाँ या। अई मैं तो जाके देखेंव त अलमारी पूरा खुल्ला हे माँ। अई, अलमारी खुल्ला हे? हाँ माँ। पइसा हावे ना बेटी? अई ते पइसा कथस माँ, ते वहाँ पइसा, एको रुपया पइसा नइ हे माँ। अई, पइसा नइ हे कथस? हाँ माँ। सुनत हस ममता? हाँ या। कहूँ ये करके दूसरा कर रख दे होही बेटी, कपड़ा लत्ता म तो पाए होही, जाके देख ले हीरा। सुनत हस माँ, मैं पूरा कपड़ा लत्ता देखेंव त कपड़ा लत्ता तो छीबी फेंकाय हे, एको रुपया पइसा नइ हे माँ। अई, नइ हे कथस, सुनत हस बेटी? हाँ माँ। का पहिली ले कोई घर में आहे या? नहीं या। का ते घर ले पहिली निकले रहे ममता? नहीं माँ। नइ निकलेस ना? सुनत हस बेटी? हाँ या। ना तो बहिरी के आदमी घर में आहे हीरा, हाँ माँ। ना ते घर ले बहिरी गे हस या। हाँ या। ये घर में हम दूनों झन के अलावा